मुख्य रूप से आयोजन कर रहे हैं हमारे चितरंजन बाबा, जो हमारे सरना समाज के प्रति काफी उत्सुक रहते हैं और पूरा झारखंड प्रदेश में आज समाज को जगाने का काम कर रहे हैं। इसीलिए मैं चाहूंगा कि चितरंजन बाबा के लिए एक बार जोरदार ताली होनी चाहिए मेरे तरफ से। और आज का मुख्य अतिथि जो हमारे इस कार्यक्रम में हमारे मांडर विधानसभा क्षेत्र के इस एरिया के जो हमारे आदिवासी समाज के समाज अगुवा एवं समाज सेवी सनी टोप्पो जी यहाँ पर उपस्थित हैं और इस गांव के हमारे पारंपरिक पहान हमारे धर्मवीर उरांव इस गांव के पहान हैं। चितरंजन बाबा इस तरह से गांव-गांव, टोला-टोला जा करके कार्यक्रम को जो कर रहे हैं, इससे हम लोग को सीखने की जरूरत है और इस चीज को हमारे आत्मा में बसाने का जरूरत है। आखिर हम लोग ऐसा कार्यक्रम आज क्यों कर रहे हैं? समझरआदर मला एंग्है कत्थन, काहे कि नम्है पुरखर ई सौंसे राजी नू नमन एन्देर गे बीजिया कि खाली मंडी ओना की और हले उज्जा उक्का ले भर मला। ई सौंसे राजी नू अपन समाज, अपन धरम, अपन करम, अपन रूढ़ी प्रथा, सिस्टम, हुरमी चीजन खोड़आ ले नंजकर रअनर। लेकिन नम्है अक्कुन आलर, नम्है अपन मूल समाज ती, नम्है जो आदिवासी समाज ती, नन्ना तरा काला करके रिझरा लक्कर रअनर, अइय्या ती नम्है समाज ले काफी नुकसान बरने वाला रई। इदिन हूँ नमा ले अख़ना गही जरूरत रई। तो नम्है समाज ती चोआ की ने दूसरा तरा काला लगी, निमा ले पता रई होते, ने काला लगी, ने काला लगी। आय? नम्है आलर, नम्है आलर काला की नम्है धर्मे बाबासिन अम्बा की यीशु मसीहसिन काला की पूजा नना लगनर। तो यीशु मसीहस नम्है समाज ता एन्देर योगदान रहचा आस गही? हैं? एन्देर योगदान रहचा आस गही? नम्है धर्म बाबा जैसे भगवान बिरसा मुंडा नम्है समाज लिए लड़चस, नम्है समाज के लिए बलिदान चिलकचस, नम्है वीर बाबा बुधु भगते समाज के चलते, जमीन के चलते, ई राजी के चलते तंग्है बलिदान नंजस। का आर नम्है भगवान मलनर? आर भी नम्है भगवान हिकनर, लेकिन नम्है ओत्ते यरूशलेम ती कुन्दुरका आलस, नम्है भारत देश नू आस गही एन्देर योगदान रई। लेकिन आसिन नाम काला की आस गही खेड्डे बौली नू ओक्का लगदत और नम्है भगवान नम्है धरती के लिए लड़चस, नम्है समाज के लिए लड़चस, आरिन नाम मोधरा लगदत। तो मोधरना चाहिए। से ले बग्गे मल बओन, काहे कि नम्है समाज अक्कुन तरह तरह की इड़ो बिड़ो मना लक्की रई, अदिन खोड़ना खातिर चितरंजन बाबस लेखा कुन्दुरकर रअनर, आलर ले नमा संगे चिअना गही जरूरत रई। और नमा टोला टोला नू ओक्कना रई, इन्ना नाम सरना प्रार्थना सभा नाम आयोजन एन्देर गे नंजकत कि नम्है समाज ओन्टे खोड़रो बआ की। लेकिन सरना प्रार्थना सभा नू नाम निश्चित रूप से ओन्टे मंजकत, ओन गुसन खोड़रकत। लेकिन फिर सरना समाज ती अक्कुन टुकड़ा टुकड़ा मना कालगी, आद नम्है नू नुकसान रई का मल्ला? नीकिम बआ लगनर कि मसना समाज, नीकिम बआ लगनर सरना समाज, नीकिम बआ लगनर रजी पड़हा, नीकिम बआ लगनर महासभा, एन्ने नना की टुकड़ा टुकड़ा नंजकर रअनर, आ चीजन नमा ले पद्दा नू ओक्का की नमा ले विश्लेषण नन्ना लगदो कि आखिर एन्ने एन्देर गे मना लगी।